दिलां विच हो बे अहमद दा खजाना होना। मिल के पढ़ो दिलां विच हो बे अहमद दा खजाना होना। या अल्लाह जेड़ा हौली बोले उन्होंने कराचियों वापस कर ले, जेड़ा उच्ची बोले उन्होंने मक्के मदीने ले जाई। दिलां विच हो बे अहमद दा खजाना होना। या अल्लाह जेड़ा थोड़ा जा उच्ची और बोले अज रात ही उन्होंने मेरे नबी दा ख्वाब दे अंदर दीदार करा देवी। दिलां विच हो बे अहमद दा खजाना होना चाहिए। लबां ते कमली वाले दा, लबां ते कमली वाले दा खजा तराना होना चाहिए। लबां ते कमली वाले दा तराना होना चाहिए। जदों वक्ते कदा होवे मदीने दी फज़ा होवे। कभी कैफो मस्ती में आकर तो देखो, कभी कैफो मस्ती में आकर तो देखो, मजे कुर्बतों के उठा कर तो देखो। मुझे पूछते हो कि क्या है मदीना, कभी तुम मदीने में जाकर तो देखो, कभी तुम मदीने में जाकर तो देखो। सोने दी गल बात ना मुके, सोने दी गल बात ना मुके, करदा रवा सारी रात ना मुके, पढ़दा रवा मैं नात नबी दी, नाथ ना मुके बात ना मुके। भावें जिन्ना मदीने तू दूर होइए, भावें जिन्ना मदीने तू दूर होइए, जिन्होंने मदीने नाल प्यार हाथ खड़ा करके कह दो सुभान अल्लाह। भावें जिन्ना मदीने तू दूर होइए, दिल मदीने तू दूर नहीं हो सकता। लफज वुज़ू ना करन मैं नात पढ़ा, तौबा एडा कसूर नहीं हो सकता। दिल हसद ते कीने नाल भरिया होवे, विच इबादत सरूर नहीं हो सकता। मंजूर सहाबा दे मुनकरां दे कदे चेहरे ते नूर नहीं। बोलो बोलो कदे चेहरे ते नूर नहीं हो सकता। क्यों ना कह देवा दिलां विच हो बे अहमद दा खजाना होना। गूंजा जा इलाके वालियां नूं पता लग जाए सोने नबी दे गुलाम आए ने, मदीने नाल प्यार करन वाले आए ने, मक्के नाल प्यार करन वाले आए ने। दिलां विच हो बे अहमद दा खजाना होना चाहिए। लबां ते कमली वाले दा तराना होना चाहिए। जदों वक्ते कज़ा होवे मदीने दी फज़ा होवे, अखां दे सामने मंज़र, अखां दे सामने मंज़र सुहाना होना चाहिए। अखां दे सामने मंज़र सुहाना होना चाहिए। गलियों दी मदीने दी, जेड़े जेड़े जाना चाहते हैं उच्ची कह दो, जेड़े जेड़े बैतुल्ला दा चक्कर लाना चाहते हैं उच्ची कह दो। गलियों दी
اے موت ایک دن تے آنی ہے اے موت ایک دن تے آنی ہے پر قبر ہوندی باقی دے وچ مرن داتا مزہ آوندا قبر ہوندی باقی دے وچ بولو بولو مرن لاتا مزہ آوندا گلی ہوندی مدینے دی ٹرن داتا مزہ آوندا اے سینہ منبر نالوں دا سبز گنبد دی چھایوں دی کہہ دیو آمین کہہ دیو آمین کہہ دیو اساں مدتا دے سکھ دیانو اساں مدتا دے سکھ دیانو ٹھرن داتا مزہ آوندا گلی آوندی مدینے دی ٹرن داتا پھر کیوں نہ التجا کر لواں دعا ہر سال ہے میری کہ میں مولا دے گھر جاواں ہے کعبہ کعبے والے دا مدینہ کمیلی والے دا کرے منظور دے اللہ میں حج کعبے دا کر آواں صفا مروہ تے دوڑا میں مانجی حاجی راوانگو نہایت بے قراری نل حیدر جاواں حیدر جاواں پھر مینوں کہنا پوے گا میں جس ویلے دعا منگا مدینہ سامنے ہوئے اور سنیے لوگ آندے جڑے اہل حدیث نے نا یہ مدینے دی شان بیان نہیں کردے میں کہو زبان نو گونگی ہو جانا چاہیے جڑی زبان چو مدینے دی شان بیان نہ ہوئی یا سونے نبی دی شان نہ بیان اور عقیدہ سادہ نوٹ کرو قرآن لائے ہاتھ رکھ کاری صاحب قرآن دیو اس جگہ تے میں ادو جمعہ پڑھایا سی اس مسجد جدو دی چھت بھی کوئی نہیں سی آج اللہ نے سونی جی مسجد بنا تھی جنہ لوگوں دے پیسے لگے نے دعا کرو اللہ قبول کر کے انہاں واسطے ذریعہ نجات بنا دے آمین کہہ دیو اور سنیے میرا عقیدہ نوٹ کرو میرا عقیدہ اللہ دا ولی ہوئے او دی جتی دی خاک ساڑی اکھی دا سرنا ہے اور یارو اوروں سے کہا تم نے اوروں سے سنا تم نے کچھ ہم سے کہا ہوتا کچھ ہم سے سنا ہوتا دو میں ہاتھ میرے اللہ دے قرآن تے با وضو کھلوتا محفل بھی پاک ہے جتھے اللہ اور اللہ دے رسول دا ذکر ہو رہے ہیں محفل پاک ہوندی ہے وہ محفل کی ہوندی ہے پاک ہوندی ہے دو میں ہاتھ میرے اللہ دے قرآن تے نے اللہ دا ولی ہوئے او دی جتی دی خاک ساڑی اکھی دا سرمہ جیڑا اللہ دے ولی نو نہیں مندہ بندہ شیطان ہے جیڑا آکھے سونے نبی نو وڈے پراجی نہ سمجھو اس کوڑے بے ایمان نو گوڑی مار دے جیڑا آکھے میرے نبی نو وڈے پراجی نہ سمجھو صلی اللہ ہو آئیے سنیے اسی سونے دی سنت رکھیے اے وہابی نے